हेलो धन कौन कर मरुची तू मरिबे ना तमर धन सब सही कथा कौन कर कहून आ कोन करिवि ते तो बाहर रहला तम सेपटे दिन होला हम एपटे राती आ तम से तो बसी कथा होजी आ धन मोटे एडे शायरी कहून हाँ धन यही गोटे कथा शायरी हाँ हो ताले सुन ओ आ हसई बाबा बाड़ी खा बाबा ओ आ हसई तम गाँ नईरे बन्या आसीबो तेते बाड़ी खाई ना हसई ओइला कोन ना शायरी सुनिबो पाल्टा सुननु फोन आयो रे मां साला को शायरी सुनिबो त पथरो फोन होछ बोले धन कौन करछ मते बुझी मरुनु मरुना तते गाड़ी रे बसी बुलाउनु आयो रे मां नाई किनिया गोटे पुरुष पिला से तोले कांदे से प्रेम रे धोखा खाए आज बो आखिर में लुआ बाहर हे बाला प्रेम रे नो ये तो बड़ा आखिर हाथ पुरे नहीं छी एदा आखिर हाथ रे फुटी आइ दो आ कोन आखि फुटेबु आखि फुटेबु फुटे दे आखि फुटे दे ठिया घोटे धरे एत कहले ठिया जाई आखि फुटे कांदे से आखि केते लुआ को से फोन तते बाळू ठिया